अस्सलामुअलैकुम प्यारा बारो अॼु असां क्लास 1 जो इंग्लिश बुक खोलींदासीं। अॼु असां यूनिट नंबर 3 जो लेसन नंबर 1 बिगनिंग साउंड्स पढ़ंदासीं। माना असुल आवाज़। लुक एट द पिक्चर एंड राइट द बिगनिंग साउंड्स। द फर्स्ट वन इज डन फॉर यू। असांखे हिते हिन तस्वीर खे ॾिसी करे इन जो पहिरियों माना अखर लिखिणो आहे। जीअं हिते लिखियलु आहे बुक जो छा लिखियलु आहे, बी लिखियलु आहे त असां अहिड़ी तरह हिते लिखंदासीं नेस्ट जो नेस्ट जो एल। लॉक ओनियन जो ओ थींदो। किटन जो के। इंट जो ए। जग जो जे। हॉर्स जो एच। फिश जो एफ। ऐं ज़ेब्रा जो ज़ेड। पैरोट जो ई। अम्ब्रेला जो यू। बटरफ्लाई जो बी। ड्रम जो डी। वैन जो वी। अॼु जी एतिरी एक्सरसाइज सुभाणे असां यूनिट नंबर 3 जो लेसन नंबर 2 पढ़ंदासीं इंशाअल्लाह।